श्रीमान् वेङ्कटनाथार्यः कवितार्किककेसरी वेदान्ताचार्यवर्यो मे सन्निधत्तां सदा हृदि ज्ञानानन्दमयं देवं निर्मलस्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां हयग्रीवमुपास्महे। श्रीरङ्गनाथसुप्रभातम्। अम्बोरुहाणि विकसन्त्यरुणस्य भासा शक्रस्य दिग्भवति पाटलिता तथैव म्लाना भवद्युडुगणस्य रुचिर्जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। अम्बोरुहाणि विकसन्त्यरुणस्य भासा शक्रस्य दिग्भवति पाटलिता तथैव म्लाना भवद्युडुगणस्य रुचिर्जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। भृङ्गाः पतन्ति कुमुदानि विहाय पद्मेषु आर्तं व्रताङ्गमिथुनं समुपैति योगं रौतीहपक्षिपरिषत्परितो जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। उद्यानसद्मसु विहृत्य सह प्रियाभिः नक्तं युवान उपयान्ति पुनर्गृहाणि चन्द्रो न भाति सह दीपगणैर्जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। नक्तं प्रपासु पथिकासु कसुप्तिभाजः निद्रां विहाय परितस्वपतान् प्रयान्ति शोश्रूयते निगमपाटरवो जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। विप्रागृहीत सकलोपकराः प्रयान्ति स्नानादिकर्मकरणाय कवेरकन्यां सङ्कल्पयन्ति वनिता वसतिर्जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। सह्याद्रिजापयसि चोषसि यायजूकाः स्नाद्वाग्निहोत्रशरणे प्रणयन्ति वह्नीन् वीत्यां परिभ्रमति भक्तततिर्जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। गोवाजिहस्ति गणिकाः पुरतस्थितास्ते वीणाध्वनि परिजना जलपूर्णकुम्भः सज्जार्चकाश्च सकला इतरे जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। वेदान्तयुग्ममुपये विबुधाश्च सर्वे त्वां बोधयन्ति मुदितास्तुतिभिः प्रियाभिः उत्तिष्ठ शेषन् शयनादवतान् जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। वेदान्तयुग्ममुभये विभूताश्च सर्वे त्वां बोधयन्ति मुदितास्तुतिभिः प्रियाभिः उत्तिष्ठ शेषशयनादवतान् जयत्वं श्रीरङ्गनाथ भगवन् तव सुप्रभातम्। इति श्रीरङ्गनाथसुप्रभातं समाप्तम्। श्रीरङ्गनाथस्तोत्रम्। नमः श्रीरङ्गनाथाय नमः श्रीरङ्गशायिने नमः श्रीरङ्गदेवाय श्रीनिवासाय ते नमः। नमः श्रीरङ्गनाथाय नमः श्रीरङ्गशायिने नमः श्रीरङ्गदेवाय श्रीनिवासाय ते नमः। नमो भगवते तुभ्यं वासुदेवाय ते नमः। सङ्घर्षणाय प्रद्युम्नाय अनिरुद्धाय ते नमः। पुरुषाय नमस्तुभ्यं अच्युताय पराय च वासुदेवाय ताराय नमः श्रीरङ्गशायिने। केशवाय नमस्तेस्तु नमो नारायणाय च माधवाय नमस्तुभ्यं गोविन्दाय च ते नमः। नमो विष्णवे देव मधुसूदन ते नमः।
त्रिविक्रम नमस्तेस्तु नमस्ते वामनाय च श्रीधराय नमस्तुभ्यं ऋषिकेश नमोऽस्तु ते नमोऽस्तु पद्मनाभाय नमो दामोदराय च मत्स्यकूर्मवराहाय हंसाश्वशिरसे नमः नमोऽस्तु जामदग्न्याय दत्ताय कपिलाय च वेदव्यासाय बुद्धाय नृसिंहाय ते नमः रामलक्ष्मणशत्रुघ्न भरतात्मन्नमोऽस्तु ते कृष्णाय बलभद्राय नमः सांभाय कल्किने अनन्तानन्दशयने पुराणपुरुषोत्तम रङ्गनाथ जगन्नाथ नाथ तुभ्यं नमो नमः कृष्णाय बलभद्राय नमः सांभाय कल्किने अनन्तानन्दशयने पुराणपुरुषोत्तम रङ्गनाथ जगन्नाथ नाथ तुभ्यं नमो नमः इति श्रीरङ्गनाथस्तोत्रं समाप्तम्। श्रीरङ्गनाथाष्टकम्। आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे श्रुतिमूर्तिरूपे शशाङ्करूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे कावेरीतीरे करुणाविलोले मन्दारमूले धृतचारुकेले दैत्यान्तकालोकिललोकलीले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे रविबिम्बवासे कृपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे ब्रह्मादिवन्द्ये जगदेकवन्द्ये मुकुन्दवन्द्ये सुरनादवन्द्ये व्यासादिवन्द्ये सनकादिवन्द्ये श्रीरङ्गवन्द्ये रमतां मनो मे ब्रह्मादिराजे गरुडादिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रैलोक्यराजे किललोकराजे श्रीरङ्गराजे रमतां मनो मे अमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रुतैकभद्रे जगतेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतां मनो मे सचित्रशायी भुजगेन्द्रशायी नन्दाङ्गशायी कमलाङ्कशायी क्षीराब्धिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे इदं किरङ्गं त्यजतामिहाङ्कं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रताङ्गं चरणेऽम्बुगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गम् इदं किरङ्गं त्यजतामिहाङ्गं पुनर्न चाङ्गं यदि चाङ्गमेति पाणौ रताङ्गं चरणेऽम्बुगाङ्गं याने विहङ्गं शयने भुजङ्गम् रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात् रङ्गनाथाष्टकं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत् सर्वान् कामान् वाप्नोति रङ्गिसायुज्यमाप्नुयात् इति श्रीरङ्गनाथाष्टकं समाप्तम्। श्रीरङ्गनाथपञ्चकम्। स्वीयतरभासकरचन्दमणियुक्त
पणमण्डितभुजङ्गशयनं मेघवरवासकसुवर्णगिरिसौभग पराभवमनन्तरुचिरं लीनकरचन्दभुवनत्रयमुदाकर शुचिमधिकभूषणकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं स्वीयतरभासकरचन्दमणियुक्त पणमण्डितभुजङ्गशयनं मेघवरवासकसुवर्णगिरिसौभग पराभवमनन्तरुचिरं लीनकरचन्दभुवनत्रयमुदाकर शुचिमधिकभूषणकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं रूपमवबोधमतिनूतनमनोज्ञ मदनं भुवनमङ्गलकरं वारिधिसुधाकरसुताकरसुकातुर सुमाधुरसुशीलनपदं भूतमहदादयमलङ्कृतकलेभरम् अखण्डकरुणालयमुखं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं राचरचराचरपराधिकदुराकृति मुरादिपटुभीकरतनुं नारदवरादिनुतसि नीरदनिभागर मनोरथसुमाधुरपदं नादयुतगीतपरवेदनिनदानग सनातनजनादिकवृतं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं सिद्धसुरचारणसनन्दसनकादय मुनीन्द्रगणघोषणपरं नित्यरचनीयवचनीयरसनीय रमणीयकमनीयतपरं पद्मदलभासमकरन्दपरिहास निजभक्तभवमोचनकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं सिद्धसुरचारणसनन्दसनकादय मुनीन्द्रगणघोषणपरं नित्यरचनीयवचनीयरसनीय रमणीयकमनीयतपरं पद्मदलभासमकरन्दपरिहास निजभक्तभवमोचनकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं हेममकुटादिकटकाभरणकङ्कण समुज्ज्वलमनोहरतनुं गीतनटनादय कलावृतसुधामृत निरञ्जनसुमङ्गलकरं भागवतरामचरितामलधुरीन वचनादिपरिपूरितकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं हेममकुटादिकटकाभरणकङ्कण समुज्ज्वलमनोहरतनुं गीतनटनादय कलावृतसुधामृत निरञ्जनसुमङ्गलकरं भागवतरामचरितामलधुरीन वचनादिपरिपूरितकरं नौमि भगवन्तमुखमन्दहसनन्तमति सुन्दरमनन्तशयनं श्रीरङ्गनाथपञ्चकं समाप्तम् कवितार्किकसिंहाय कल्याणगुणशालिने श्रीमते वेङ्कटेशाय वेदान्तगुरवे नमः। वादित्विभशिरोभङ्गपञ्चाननपराक्रमः श्रीमान् वेङ्कटनाथार्यः चिरं विजयतां भुवि। श्रीमते निगमान्तमहादेशिकाय नमः। अस्मद्गुरुभ्यो नमः।